का लगत, कोन जीतही? अब देखो गा, कोन जीतही तेला भगवाने जानही, हमन का भगवान नहीं जानय, आप जानत हो। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सरकार बनना चाहिए कि नहीं चाहिए? ऐसे तो नहीं कि पैसा पहुंचा दी 500 पिए बर, ऐसे तो हमला एक टिकली नहीं देवा, लुगरा बांटत गली गली, हम अतका जा चेंदरा ल नहीं पावन। हाँ। कोन पार्टी वाले बांटत रहिस हे? कमल छाप वाला बांटत हे, हाँ। पंजा वाला बांटत हे। अब मोला नहीं मालूम भैया, कोन जीते कोन हारे, मोला का करे बर। अउ छड़ी छाप मिले बढ़िया। हाँ, ठीक, ठीक। हाँ। ठीक है। तो आप मन विचार करू कुछ? देखो, अब ऊपर वाले की मर्जी, दिही धुनी। ये ऊपर वाले फिर वहाँ आ गए। अरे भाई, चल भाई। अभी मात्र भाजपा और कांग्रेस के टक्कर हे। त संगवारी हो, हमन हवन झंडा चौक में और ये हरे भाटागांव और दक्षिण विधानसभा क्षेत्र के अंतर्गत आथे। बृजमोहन अग्रवाल जी हे और महंत जी के दोनों बीच में कांग्रेस और भाजपा के टक्कर हे। ओकर अलावा भी क्रांति सेना और अलग-अलग पार्टी के मन हा लड़त हवय। तो बाबा मन के का विचार हे, का कहना हे, शुरुआत से जानथन। जी बाबा, का नाम हे आपके? कार्तिक। त का लगथे, काखर माहौल हे, कोन जीतत हे दरी? अब मोला नहीं मालूम भैया, कोन जीते कोन हारे, मोला का करे बर। नहीं, वो मतलब तो नहीं है, काबर नहीं मतलब, काबर कि कोई भी जीतही तो कोई भी काम करही अच्छा से। काम अच्छा तो काम करही सबो के, कि खड़े कि हम अच्छा काम करूँ का, तो मैं अच्छा काम करूँ कि क्या? कोन बताऊँ कोन काम नहीं करही, कोन करही तेला और भाई। त काम नहीं करे त टेड़गा लोटी में ठोके तो करे ओला तो हमन नहीं तो हम कहाँ सन कर, जे काम करही तो ले देबो जी, कहूँ भाई काम करे, हाँ, हाँ। खड़े तीन, चार, पाँच, छह जन खड़े हे, जेकर काम करही तो ले देबो जी। अब कैसे बतान तो ले देना है कि नहीं, एला देना है करके नहीं, मतलब जो भी खड़े हे तो काखर पलड़ा भारी लगा अब बोला, मैं तो नहीं जानो नहीं भाई। अच्छा, ये बताओ, चलो, वो बात अलग है कि काम का का आपके विचार से होना चाहिए आम जनता बर, जो गांव वाले हे, रहने वाला है, उखर मन बर का का काम नेता मन ला करना चाहिए आपके विचार से? ये ओकर हिसाब से जो कहाँ काम करथे, जो कहिबे तो काम तो करे नहीं, चल दी, हो, हो, कह दी, चल दी, जो कोई भी चुनाव में आके कोई भी नेता अच्छा चलते चला करके कह दी, हो, हो, के बाद में रेंग दी। मतलब चुनाव हर बार आथे तब एक महीना रगड़ के तहन ओकर बाद तहन देखे नहीं आप गली में का होथे। त एकरे जुगाड़ बर आपके विचार में का कहिथे कि वो सिर्फ एक महीना बस हमन ला आके लुभाथे, लेकिन ओकर बाद 4 साल तक नहीं दिखे? नहीं आए वो। नहीं दिखे, नहीं दिखे। तो एकर बर आपके कड़ा रवैया का हो सकथे कि आम जनता ला फायदा हो? ओला हमन का कर सब एकजुटता जरूरी है। भाई ठीक है, वो हम लोग नहीं कहीं कह सकन पे, अभी भी मांगे आवत है। और देख भी कहीं मांगो हमन तो ते हटियावा देथे जी, तो हमन का की बोल भाई। एती बार कुछ बढ़िया विकास हो हे। सब बने बने सब चलत हे। हाँ। और सब बढ़िया। बाबा बने बने हे कि फिर ओकर बाद नहीं है, कुछ काम नहीं करते। नहीं काहे जी, अब जे आवत हे, हव, हव, कहा था, अब देला, मतलब, देबो जी। छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाले मन तको कहाथे, हमन लोकल छत्तीसगढ़ के हरन और बढ़िया से बढ़िया काम करके देबो कहाथे। तो आप वो कहाथे, लेकिन करे नहीं वो। काबर छत्तीसगढ़िया क्रांति सेना काम आप ला जमत नहीं है? नहीं जमे नो, कह देथे बस, ऐसे काम कर। नहीं, उमन बेचारा मन पहली बार लड़त हे मन। देखो, पहले बार बोला मेरा छड़ी छाप में है। हाँ। आओ। जी, हाँ। जी बाबा, आपके का नाम है? जोगीराम सोनकर। जी, आप का कहते हो, का विचार है, कौन जीतत है? अब कौन, कोई नवा मन ला आप मन जिताए? नवा मन तो नहीं जीत पाही गा। हाँ। काबर अभी दो चार विधानसभा जीतही ना, हाँ। दो चार ओकर बन जी विधायक, धीरे धीरे सीढ़ी बाय सीढ़ी चघत जाही तब वो कर पाही। हाँ, हाँ। झाड़ू छाप ला दे देन, हाँ। और हरस ला दे दे, वो तो हमर छत्तीसगढ़ ला तो नहीं चला पाही अभी वो। हैं? दो चार विधायक ओकर जीतत जाही ना, आगे पीछे वो धीरे धीरे बनत जाही, तो सीखत जाही, सीखत जाही। सिखाना है। हाँ। हाँ। ऐसे होही तब वो बनही वो। जी। अभी मात्र भाजपा और कांग्रेस के टक्कर है दोनों के। सबसे ज्यादा भाजपा और कांग्रेस के टक्कर है, बाकी जो नवा आत हे तेन मन ला कुछ ना कुछ सीट मिलही जरूर और धीरे धीरे सीख के वो आगे बढ़ही। जी। अच्छा, विकास के बात अगर करी, विकास के अगर बात करी तो का का विकास के कमी आप ला लगथे आपके क्षेत्र में? विकास तो का का अउ होना चाहिए नवा? विकास होत जा, धीरे धीरे बढ़त जा सब, हाँ। नाली ना, रोड रास्ता सब बनत हे। हाँ। धीरे धीरे। जी। अतके चे लाइट वाइट के तार वार लूज हे, ते ही नहीं सुधर पात। हाँ। पुराना हो गया, एकदम नीचे में हो गया, रोड में पहले रही। खतरा के निशान आ जाथे, हाँ। गाड़ी मोटर में धर लेथे। जी। अच्छा, अभी बहुत सारा घोषणा पत्र करे, तो घोषणा पत्र में आपके का विचार है? घोषणा पत्र सब बढ़िया है। बढ़िया है? हाँ। तो वो फॉलो बस होना चाहिए, तो ज्यादा अच्छा हो जी। दोनों जन के घोषणा पत्र बढ़िया है। हाँ, हाँ। हाँ। वो अपन शक्ति भरो भी करे, अपन शक्ति भरो भी करे है। हाँ, हाँ। जी। जी बाबा, का नाम है? जयराम। जयराम जी, राम सोनकर। हाँ, का विचार है आपके, का लगत कौन जीतही? अब देखो गा, कौन जीतही तेला भगवाने जानही, हमन का भगवान नहीं जानय, आप जानत हो। भगवान ऊपर सब काम ला छोड़ दो, कैसे होही फिर? गड़बड़ हो जी ऐसन में तो। हाँ। है ना? सही बात है नहीं? सही बात। भगवान नहीं इंसान। तो का लगथे, कौन जीतही, का? अब देखो कौन जीतत हे, सब ऊपर आपके हिसाब से काखर पलड़ा भारी लगत हे? अब जो तक बैठे नहीं, मैं आ जाए, आ जाए भी हैं। ये जाना नहीं, हाँ, नहीं जाना सब। ये तो लगातार छह बार के विधायक है अपन बृजमोहन अग्रवाल जी। हाँ। फिर से सातवां बार मार दिही का? अब देखो, ऊपर वाला जानही, अब मारही थोड़ी। ये महंत जी हे जो है ना, तेन करिश्मा कर नहीं, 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 अब देखो, कोई नहीं मारही। क्रांति सेना के बारे में जानत हव आप? हाँ, नहीं जानंव मैं। नहीं जानव? क्रांति सेना छत्तीसगढ़िया जो आम पब्लिक है, ठेठ छत्तीसगढ़िया, तेन मन सब खड़ा होए हे अपन अपन तरफ से, क्षेत्र से, और छड़ी छाप मिले हे बढ़िया। हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ। ठीक है। तो आप मन विचार करहू कुछ? देखो, अब ऊपर वाले की मर्जी, दिही धुनी। ये ऊपर वाले फिर वहाँ आ गए। अरे भाई, भाई, भाई। अच्छा, अभी जैसे विकास के बात होए तो छत्तीसगढ़ में का का बढ़िया विकास होए, आपके क्षेत्र में विकास होए, या अउ का का नवा होना? सड़क बनिस हे, नाली बनिस हे। हाँ। आय, और के सोचे परिया परे होथे, देखे नहीं, रथ के बना हे। हाँ। अतके बार बने हे? बहुत का, हाँ। एती स्कूल भी खुले, कौन सा प्राइवेट है, सरकारी है? सरकारी है। सरकारी है। पता है? हाँ, ये प्राइवेट है। हाँ, सरकारी स्कूल बढ़िया हवय जगह। हाँ, चला, बने चल भाई, हमारी स्कूल। आत्मानंद भी खोले हैं का सरकार है? हाँ, हाँ। बढ़िया है। हाँ, ठीक। आपके लइका पढ़थे वहाँ? हाँ, हाँ, पढ़थे ना। अच्छा, और राशन कार्ड वगैरह, घर वर बने हैं? दे ना। सरकारी मिले? सरकारी नहीं देते, हमन बनवाए तो बने हो। जी। हमन गरीबी रेखा वाला नो। हाँ, नो। हाँ। थोड़ा से दम लगा। सामान्य है। हाँ। हाँ। सामान्य है। तो देख सकत हो, सुविधा दे बढ़िया मिले के कहात हे। जी बाबा, का नाम है? राम राम। राम। कैसे वोट डालहू आप मन, हाँ? कौन, का लगत, कौन जीतही ए दरी? अब का पता भाई। हाँ। भसरी में बोल रहा। हाँ। हाँ। तो चुनाव उनाव वाले मन आवत हे? हाँ, हाँ। आथे? हाँ। हाँ। तो आथे। देखे से का लगत हे कुछ? देखे से कुछ लगत हे कोनो जीतही? फूल छाप हे, पंजा छाप हे? हैं? कभी छाप। बढ़िया विकास उकास होए हे कि नहीं होए? नहीं होए, नहीं होए। नहीं होए, विकास के कमी है। हाँ। होना चाहिए। हाँ। बढ़िया बोलते नहीं तो आही था नेता मन ला। वो से सारा में। राशन कार्ड है आपके? हाँ। हाँ। और घर वर बने हैं? हाँ, हमारे घर बने। मिले घर वर? मिले? नहीं मिले। नहीं मिले घर? हाँ। राशन कार्ड बस है? हाँ, बस। और पेंशन वेंशन मिलथे कि नहीं मिले? कुछ नहीं मिले। नहीं मिले? काबर? भरे नहीं है फॉर्म हम? सब भरे हैं। तब वो नहीं मिले? वो दे नहीं। वो रेंगाथे बार बार के दे, बस। कागज धर के। हाँ, और रेंगाथे बार बार। ठीक, ठीक, ठीक। देख सकत हो संगवारी हो, जेन ला सही मायने में अगर पेंशन वेंशन मिलना चाहिए, वो मतलब पेंशन घलो नहीं मिला है। और सरकार बहुत दावा करथे कि हमन गरीब आदमी बर अतका सारा योजना लेके आए हैं और योजना सफल है, ऐसे करके वो जो पोस्टरबाजी है, बाकी सब में है, सब, कहीं नहीं दे, कुछ नहीं दे। हाँ, सब सरकार मन अपन घोषणाबाजी करथे और बड़े-बड़े फ्लेक्स, होर्डिंग वगैरह वगैरह लगा के बोलथे कि हर आम आदमी के लिए हर चीज सुविधा मिलथे करके, लेकिन ये कहीं ना कहीं जब जमीनी स्तर पे हमन जाथन त पता चलथे कि लोगन कतना तकलीफ परेशानी में है, उनकर मन के काम ह नहीं होए ढंग से। तो ये सब चीज है, नेता मन ला भी थोड़ा समझना चाहिए कि ओमन ला अगर 5 साल के लिए चुने गए तो ओखर जो काम है ओला करना चाहिए। तो ये रहिस तो भाटागांव क्षेत्र झंडा चौक के आसपास के। चलो अउ चलथन त्रिमूर्ति चौक, त्रिमूर्ति चौक, सॉरी, त्रिमूर्ति चौक, भाटापारा, भाटागांव। तो चलो अउ चलथन आगे और देखथन का कुछ कहिथे पब्लिक ह। धन्यवाद। का नाम है जी? अमन निषाद। अमन निषाद, के साल चलत हे? अरे मोर 17। 17? हाँ। वोट नहीं डालत हे ए दरी? अभी नहीं डालत। का लगथे चुनाव वाले मन कहाँ कहाँ एती आथे नहीं आथे, घूमत हे, दिखत हे? हाँ, दिखत, नाचा वाचा करवाथे। नाचा करवाथे? हाँ। उही ल देखत हो? हाँ। अउ का का एती बर काम वाम नहीं होए हे? बढ़िया कुछ होए हे कुछ? बढ़िया? बस रोड, वो फोकट पारा रोड वाला बनवा दो। और ओती कमी है फोकट पारा। हाँ, हमन स्कूल जाथन ना। हाँ। तो हाथ गोड़ मन थोड़ा छोला जाथे, रेंगत जाबे तो। पढ़था पढ़ाथा नहीं पढ़ा? पढ़थन, पढ़थन। हाँ। और एम्बुलेंस। ये लइका मन आ ना जी। कैसे जी, का नाम है? मोर नाम सोनू साहू है। हाँ, कतेक उमर तोर? मोर 15 साल। 15 साल। पढ़थस धुन छोड़ दे हस? पढ़थंव। पढ़थस? सरकारी स्कूल में, प्राइवेट में? वाह, प्राइवेट वो जागृति स्कूल। तो सरकारी में काबर नहीं पढ़ा जी? स्वामी आत्मानंद खोल के रखे। नहीं, आत्मानंद में हाँ एडमिशन नहीं मिले ना। का बात है, गधा हस का? नहीं, गधा नहीं। हाँ? का कहिथे? का कहिथे? गरीब नहीं है? नहीं, गरीब नहीं है ना। सही में? हाँ। कतेकन हे जमीन जायदाद? ओ दे घर दिखत आगू में। अच्छा, यही घर हरे, देख लो भाई। हाँ। अतका बड़े घर है, कहाँ ले रहा सरकारी स्कूल में पढ़ाई? ठीक है, प्राइवेट स्कूल में पढ़ता है। हाँ। बढ़िया। हाँ दाई, राम राम। राम राम। का नाम है? सोहद्रा। त एती बर चुनाव माहौल चलत हे, वोट डालही ए दे। का लगथे एती बढ़िया विकास उकास होए हे? हाँ। का का बने हे एती बर? का का बने हे? सड़क ला बना हे, वही दे घर बनावत का। हाँ। हाँ, चकाचक करे बढ़िया। हाँ, हाँ। त का, कोन जीतही लगत हे? अब कोन जीतही तेल में का जाना। वोट ला तहीं डालबे दाई, पता चलना चाहिए। अबे अब ठंडारे बर हे, कोनो म डार देबो, कोनो जीते, कोनो हारे। त वाह, जीतही तभे तो बढ़िया काम करने वाला मन ला वोट दूहू। ऐसे तो नहीं कि पैसा पहुंचा दी 500 पिए बर, ऐसे तो हमला एक टिकली नहीं देवा, लुगरा बांटत गली गली, हम अतका जा चेंदरा ल नहीं पावन। हाँ। कोन पार्टी वाले बांटत रहिस हे? कमल छाप वाला बांटत हे। हाँ। पंजा वाला बांटत हे। हाँ। सब लुगरा उगरा बांटत हे, का का बांटत हे? हाँ। अब उही ल जानथन दादा, वो सुने हंव, मैं देखे नहीं हंव आँखी में। अब मोर घर ले मैं निकलंव नहीं त कोन मोला लाद दिही, ओहू ल बता दे हंव। सही बात हे। तो देख सकत हव संगवारी हो, कतको झन लुगरा बांटत हे, कतको झन बिछिया बांटत हे, कहीं कहीं बांटत हे। जी भैया, आपके का नाम हे? आ ना गा, आ ना गा, आ ना गा, आ ना गा। देखत हस, बात करे। आ ना गा। ए दे, दे, दे। ए ऑटो वाले। का नाम हे भाई? सोनू सोनकर। सोनू, ए, ऑटो तोरे? हाँ, खुद के ऑटो हे। त के साल हो चला तोला? ऑटो चला? नहीं, ऑटो नहीं, उमर कतेक हे तोर? 25। 25 साल। त ए दरी वोट डालबे तैं? पिछले बार डाले हस, नहीं डाले? पिछले पारी डाले रहे। डाले रहेस ना? हाँ। दूसरइया बार हे। दूसरइया बार। त का लगथे, कोन जीतही? कमल छाप। कमल छाप जीतही? काबर? कमल के ज्यादा से हे परचलन। ज्यादा चलन हे, ओकर भारी, पलड़ा भारी। भारी हे। त राम मंदिर छत्तीसगढ़िया वासी मन ला अगर जीत गे, मतलब छत्तीसगढ़ में अगर भाजपा आ गे तो सब झन ला राम मंदिर लेके जाहूं कहाथे। सही में लेके जाही? नहीं लगे। नहीं लगे? त भाजपा ल कइसे जिताहूं कर? आय? कहाँ से ले जाही छत्तीसगढ़ के सब जम्मो वासी मन? एती बर बढ़िया विकास होय कि नहीं होय? एती तो कांग्रेस के विकास होय। हाँ, कांग्रेस विकास करे। अच्छा, ते तो कमल ला दूहूं कहिथस, फिर कांग्रेस के प्रचार करथस? नहीं तो वोट अपन ऊपर हे, देना ना देना। अच्छा, मतलब बताय के अलग, वो हाथी के दांत बरोबर कहिथे। बेरोजगारी भत्ता, आप ऑटो चलात हो, अपन रोजगार के साधन बनाए हो, बेरोजगारी भत्ता कांग्रेस सरकार कहाथे कि बेरोजगारी भत्ता देथे करके, तो मिले हे, आप भरे फार्म? नहीं भरे। काबर नहीं भरे? नहीं पता, जानकारी नहीं हे? नहीं जानकारी। कतेक तक पढ़े हो आप? 12वीं। 12वीं। तो जो सरकारी योजना निकलथे तेन मन के कुछ लाभ आप उठाए हो, काट हो कुछ? नहीं, नहीं उठाए। राशन कार्ड बने? राशन कार्ड बस बने। घर वर मिले कि नहीं मिले? नहीं, घर आवास वाला? आवास नहीं मिले। हाँ, अभी जो घोषणा पत्र जारी करे हे, बहुत सारा युवा मन बर भी हवय, तो का लगथे आप ला, कुछ फायदा आप ला मिलही ओखर से? नहीं मिले ओकर से। नहीं मिले? काबर नहीं मिले? हमन ला कहाँ फायदा मिले भैया? तो आप तो फॉर्म भरबे नहीं करत हो कुछ चीज के। नहीं, नहीं। चलो, तो देख सकत हो, ये लइका मन घलो यहाँ पूरा झूम गे हे मन हा। एम्बुलेंस, एम्बुलेंस ला कोन खड़ा करे जी ओला? वो सरकारी हे, से खड़ा करे। जगह तक सरकारी हे। हाँ, जगह भी सरकारी। कैसे, कैसे खराब होइस? नवा का नवा सड़ गई जगह की? नहीं, पहली से है। पहली से। पुराना पुराना खतम होय तेन मन लेके आए। जी भाई, का नाम हे? का नाम हे? का नाम हे? बतावे ना। अरे कुछ बतावे का? नहीं। नामो नहीं पता का? नाम पता है ना। हाँ, बता ना, का नाम? चंद्रकांत सोनकर। कतेक उमर हे? 19 साल। 19 साल। तो वोट ए दरी डालबे? डालबे। पहली वोट रही तोर? हाँ। कोन ला देबे? अब जोला मत देबे, ठीक हे, कोई ल मत देबे। काखर पलड़ा भारी लगत हे? अब का बताबो, सब दिखही। क्रांति सेना वाले के बारे में जानथस? क्रांति सेना जानथन ना। हाँ, कैसे काम करत हे छत्तीसगढ़ में? अच्छा काम करत। त वोट ओखर कोती जा सकत हे? अब अतेक के जानकारी नहीं हे अभी, अब सबके प्रचार प्रसार से, घोषणा पत्र से सब होही। नहीं, छत्तीसगढ़िया क्रांति सेना की सरकार बनना चाहिए कि नहीं चाहिए? बनना चाहिए। बनना चाहिए ना। देख सकत हो, युवा मन के का विचार हे, का कहना हे, और ये पूरा लइका मन इकट्ठा हो गे। आदे, कैसे नोनी, का नाम हे तोर? चंचल सोनकर। हैं? चंचल सोनकर। चंचल सोनकर। हाँ। कौन सा क्लास पढ़थस? PP2। अउ नेता मंत्री मन आए हे एती बर? हाँ। का का बांटिस हवे तुमन ला? कुछ बांटे दे? नहीं। नहीं दे? कुछ नहीं दे? ए दादा, लइका मन ला पूरा भुलवा देते अइसे लगत हे तुम्हें। वहाँ पारा में तो चॉकलेट बांटे रहिस जी, तोला मिलिस हे? अरे दांत कहाँ गायब हो गे तो? मार दिस हे। चलो संगवारी हो, बस अतके ही, बहुत सारा ये गोठ बात करे हन, आगे अउ चलथन अउ देखथन। और अभी के लिए बस इतना ही। आप मन वीडियो ला यहाँ तक देखे ओकर बर धन्यवाद, और ज्यादा से ज्यादा वीडियो ला शेयर कर दू, लाइक करो और चैनल सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, सब्सक्राइब कर दो। धन्यवाद, जय जोहार। कैमरामैन राहुल के साथ नरेश, धन्यवाद।